देवतास्ता प्रयच्छन्तु स्नानाज्ञं मर्म सर्वदा गङ्गे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेस्मिन् सन्निधि कुरु ततस्तीर्थां विमन्त्रणम् ॐ अरुहि राजा वरुणस्य कार सूर्याय पन्था वर्मेत वा अपेदबाधा प्रतिधातवे करुणापवक्ता हृदय विपश्चित नमो वरुणायश्च विस्तृत वरुणास्य पाश इति मन्त्रेण न्युब्जा ज्वलिहस्तेन तोयमभिमन्त्रयेत अर्थजलावर्तनम् ॐ एते शतं वरुणं ये सहस्रं यज्ञिया पाशा वितता महान्त तेर्भिनोऽद्य सवितो तद्विष्णुवीर्षे मुच्छन्तु मरुत स्वर्का इति मन्त्रेण जलं दक्षिणहस्ता हस्तिङ्गुली विदक्षिणावर्त त्रिवारमावर्येत् अथवा भ्रामयेत्। अथ रक्षाबन्धनं येन बद्धो बलिराजा दानवेन्द्रो महाबल तेन त्वं प्रतिबध्नामि रक्षेमाचलमाचल नरीणां दक्षिणाढ्यं नारीणां वामनाढ्यम्।